सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज गीता प्रेस के शताब्दी समारोह है, जेकरा में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होतन शामिल। चंद्रयान 3 मिशन के प्रक्षेपण 14 जुलाई के कैल जायत, ऐसन इसरो कहलक हे। राजस्थान में गहलोत और पायलट मिल के लड़तन विधानसभा के चुनाव। बिहार के शिक्षा मंत्री चंद्रशेखर और सचिव के पाठक मिलके काम करथन, ई बात कहलन मुख्यमंत्री नीतीश कुमार। गोरखपुर में प्रधानमंत्री आज वंदे भारत रेल के करतन उद्घाटन। मध्य प्रदेश के मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान आदिवासी युवक जेकरा पर पेशाब कैल गेल हल, ओकर गोड़ धोलन। पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी के अस्पताल से छुट्टी भेटा गेल। दिल्ली में औरंगजेब लेन के नाम बदल के एपीजे अब्दुल कलाम लेन रखल गेल है। दारू पी के मरे वाला के आश्रित सभे के सरकार देता 4-4 लाख रुपया, जबकि बिहार में दारू बंद है। जाति आधारित गणना पर आज पटना हाई कोर्ट सुनवाई पूरा करत। ट्विटर के टक्कर देवेलाल नया अलग है थ्रेड्स, जकरा में 7 घंटा के अंदर 1 करोड़ यूजर जुट गेलन। रूस यूक्रेन के लवनीन पर कैलक हमला। पाकिस्तान में सेना मुख्यालय पर हमला मामला में इमरान पर कैल गेल है केस। इंग्लैंड कहलक है कि भारतीय राजनीति के धमकी दे वाला पोस्टर अस्वीकार्य होत। दलाई लामा के 28वां जन्मदिन पर बोध गया में निकालल गेल शोभा यात्रा। पूर्व उप प्रधानमंत्री जगजीवन राम के पुण्यतिथि गया जिला कांग्रेस कार्यालय में मनावल गेल। गाली गलौज करे के मामला में डाइट के प्रभारी प्राचार्य अजय कुमार शुक्ल और नोडल पदाधिकारी गणेश प्रसाद साव के खिलाफ मुकदमा दर्ज कैल गेल। डोभी में आलू लदल ट्रक से 3632 लीटर विदेशी दारू धरायल। और अब कुछ खेल के समाचार। एशेज सीरीज के तीसरका टेस्ट में ऑस्ट्रेलिया के शुरुआत निमन न होयल है। 350वां ग्रैंड स्लैम जीते वाला तीसरा खिलाड़ी बन गेलन नोवाक जोकोविच। राष्ट्रमंडल भारोत्तोलन में भारत के वरिष्ठ खिलाड़ी ई बेर भाग न लेतन। विश्वनाथन आनंद ग्रैंड शतरंज में निमन शुरुआत कैलन है। चली चले एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।